37 रुपए 25 पैसा। हैं? 37 रुपया 25 पैसा? ये का बात करथे? 37 रुपया 25 पैसा? हाँ, हाँ, 37 रुपया 25 पैसा। अरे वाह, 37 रुपया 25 पैसा। हेलो, 37 रुपया 25 पैसा। ये जतका झन बात करत हे ना, यही बात करत हे कि 37 रुपया 25 पैसा। आप ला भी समझ में नहीं आत होही तो आप ला बताना चाहत हूँ कि एन माही फिल्म प्रोडक्शन के बैनर तले जो बहुत सारा फिल्म बन चुके हवय, जैसे कि गुइया, ए ददा रे, चंदा मामा और मोर जोड़ीदार और बहुत सारा फिल्म, वो फिल्म मन आवत हवय आपके अपन मोबाइल म। जी हाँ संगवारी हो, एन माही ओटीटी ऐप म सब्बो फिल्म ला देखे बर मिलही आप मन ला घर बैठे। जैसे कि आप मन के लगातार हमर चैनल के माध्यम से जो भी वीडियो आत रहिस, तेन मन में कमेंट आए कि छत्तीसगढ़ म ओटीटी ऐप बनना चाहिए और ओमा छत्तीसगढ़ी फिल्म आना चाहिए। सिनेमा हॉल में लगे के बाद बहुत जल्दी ओटीटी ऐप में दिखना चाहिए। जो भी फिल्में आत रहिस, तेन मन ह 2 साल, 3 साल, 5 साल, 10 साल ही, और कभू-कभू फिल्म अभी तक के आज तक नहीं आए हे। तो ये चीज के हमेशा से आप मन के डिमांड रहिस हे, तो वो चीज ला देखते हुए एन माही फिल्म प्रोडक्शन हाउस के जो निर्माता मोहित साहू जी, वो लेके आ चुके हवय, जेकर नाम है एन माही ओटीटी ऐप। और आज 27 तारीख के ओकर जन्मदिन है, तो अपन जन्मदिन के शुभ अवसर पर ये ला लॉन्च करे हवय। और संगवारी हो, 37 रुपया 25 पैसा काबर बोलत रहे हो? काबर कि हर महीना आप ला चार फिल्म ये ओटीटी ऐप में देखे बर मिलही और ओखर बर आप ला खर्च करे बर पड़ही 149 रुपए के मंथली सब्सक्रिप्शन ले लगही। तो संगवारी हो, हो गे ना 37 रुपया 25 पैसे, मतलब एक फिल्म आप ला 37 रुपया 25 पैसे मिलही और चार फिल्म आप मन देख सकत हो एक महीना के अंदर में। जैसे जैसे अगर सालाना आप सब्सक्रिप्शन लेथा तो ओखर अलग रही, जो भी चीजें हैं वो एप्लीकेशन में आप ला मिल जाही। तो संगवारी हो, देर काबर करथा हो, जब अतका सुग्घर चीज लॉन्च हो चुके हे तो जाओ जल्दी से और जल्दी जल्दी डाउनलोड करो और नवा नवा फिल्म के आनंद लो। अभी कौन कौन सा फिल्म आने वाला है? दाऊ मंदरा जी के ऊपर में फिल्म, मंदरा जी फिल्म है, वो आने वाला है। और आज आप ला देखे बर मिलही गुइया, गुइया फिल्म हा आप ला आज 27 तारीख के वो हा ओटीटी ऐप में डल चुके हे, तो जाके जल्दी देखा। ओकर बाद अउ लगातार बहुत सारा फिल्म हवय, जेन ला आप ला देखे बर मिलही। महीना में चार ऐसे फिल्म है, तो कौन कौन है, यही में गोठिया दूँ, यही में सब ला बता दूँ, तो फिर आप जाके काला देखू। तो जाओ जल्दी जल्दी डाउनलोड करो। और हाँ, अगर वीडियो आप मन यूट्यूब में देखत हो तो लिंक आप ला डिस्क्रिप्शन बॉक्स में मिल जाही, वहां जाके प्ले स्टोर से आप मन सर्च कर सकत हो। और प्ले स्टोर में अगर सर्च करहू एन माही ओटीटी, आप ला वहां पे मिलही। तो बस धन्यवाद। और कमेंट बॉक्स में आप मन हा मोहित साहू जी ला जन्मदिन के बहुत सारा ढेर सारा विशेष आप मन हा ओला शुभकामनाएं दे सकत हो, तो कमेंट बॉक्स में फटाफट लिखो। और ये ओटीटी ऐप आए के बाद में आपके कते खुशी है, का कहना चाहत हो, ओखर बर भी आप मन हा सुघर सुघर कमेंट करके हमला बताओ। अभी के लिए इतने ही, बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।